अबे तोर ममा कइसे ठगत हे बे? किराना दुकान चलाथे, भक्कम चलथे कथे, अउ 10-12 एकड़ जमीन हे कहथे। तुंहर तो एको ठो जमीन नहीं, अड़का नंगरा आदमी हो बे। तोर ममा आपका फंसवा रे का बे? चुप ना बे, ममा जो कहथे सही कहथे, काम देथे। एक झन टूरी तो मिल जाए, बिहाव हो जाए, ओकर बाद सब सही सही बता दे। अब मैं जाबेच नहीं करूँ यार, एकर बर लइका देखे, कोई देखे जाबे तो पूरा बेइज्जती हे। का करथे तो लइका, कछु नहीं करे कथों, त कुछ नहीं दन कथे। अब का ठेला पड़े तो लइका कोन दिही कथे, नहीं जाओं मैं। लइका खोज खोज के परेशान हो गए मैं। हम का करबो निपोर, नहीं दन कहत हे त, मोर बर लइका खोजे नहीं जाओं कहत हे, मैं भी नहीं जाओं तोर संग। दाई हो, ते रायगढ़ वाले ममा ल फोन लगा, मैं ओकरे संग जहाँ लइका देखे बर। हाँ, हाँ, महूँ ल तोर संग में जाके कोई साथ नहीं है, पूरा जगह जगह जाके पूरा बेइज्जती करा देने। अब तोर ममा ल बला डार, सारा ला, ओकरो बेइज्जती करा जा, जगह जगह में बला डार। पढ़ डार रे, पढ़ डार रे बाबू, थोकुन के हैं, तो चार ना पढ़िस नहीं, अभी नौकरी वाला ल देबो कहथे सब टूरी गोसिया मन, नहीं, मैं का करूँ निपोर, पढ़े नहीं हस तहीं। कैसे नहीं पढ़े के निपोर, रोज तो पढ़ों मैं हरे, और नौकरी लगिस तबे का करूँ? वो हरे बेटा, आई रोज पढ़थे, त आज नौकरी लग जाथे। कतक पढ़त रहे रोज ले तो बता रहे, कतक टाइम ले पढ़त रहत रहे? रोज तो 5 मिनट पढ़त रहे हूँ, मैं का करूँ अब, नौकरी नहीं लगिस त, हैं? वो हरे बेटा, 5 मिनट पढ़े ले नौकरी लग जाथिस, हैं? त सब झन लग जाथे। ले हो गे गा काका, जसनो होना रिस हो गिस, इतना तो लइका खोजे बर लागबेच करही ना, हैं? एकरो शादी बर बिहाव करेच बर लागही, हैं? अब नहीं जाबो, त कहाँ ले मिलही, हैं? गुस्सा ल थूक दे, चल तो जाबो। नहीं यार, मैं तो अब जाबेच नहीं करों ओकर संग में, हैं? तुमन जाओ, ककरो दूसर के संग में चल दो, जाओ। झन रो बेटा, झन रो, मैं तोर ममा ल फोन लगात हूँ, अब तोर ममा संग जाबे लइका देखे बर। ले ठीक है, तोर बाबू ले जान दे। हेलो, हाँ, पाँव परत हूँ गा भैया। थोकुन घर डहार आ रथे का गा? तोर भांचा बर लइका खोजना रहिसे, दो चार दिन बने मुढ़िया के लइका खोज देते तब बने होतिस कहत हूँ। हाँ, ले ठीक है गा भैया, जल्दी आ। ले बेटा, झन रो, अउ तोर ममा ल फोन लगा दे हूँ, आतेच हूँ कहत हे। भांचा ल तैयार वैयार होके रह रही कहत हे, मोर नजर में एक ठन लइका है, ओला देखा लेगहूँ कहिके किहिस हे। ले ते तैयार हो जा, झन रो। देखबे, ममा आत हे, ममा ह ना उद्दे मोर बर टूरी भिड़ा दिही। ए बाबू के ना बस के बात नहीं हो, टूरी उरी खोजना। पाँव परत हूँ दीदी, पाँव परत हूँ का भांटो। खुश रह, खुश रह भाई। पाँव परत हूँ भांचा तोरो हो। पाँव परई ले छोड़ो ममा, चलो पहले टूरी देखान चलो, मोर बर टूरी खोजना से तुम्हाला। कैसे का भांटो, ते हमर एक ठो भांचा है, ओकरे बर तेहर टूरी खोज नहीं सकत हे। मोला ओतका दूर ले बलाए हस। ले ठीक है, अब मैं आ गए ना, तुम्हारा टेंशन ले कोई जरूरत नहीं। जब मैं भांचा बर ना एक नंबर के सुंदर टूरी भिड़ा देखबे। हाँ, अब मैं आ गए, तुम्हारा टेंशन लेके जरूरत ही नहीं है। जाओ, जाओ भाई, अब टूरी खोजे मोर बस के बात नहीं है, तुही मन खोज डारो, जाओ। और ममा, भारी पैसा वैसा राखे हो कस लागत हे जी, नवा स्कूटी ले हो? कहाँ हो भांचा, मंद बेचे हे चल जात हे, तिकरे पैसा के ले ले हो। मौका में पकड़ा पकड़ी जहाँ तेकर ले, ले लेथों पैसा के स्कूटी कहिके ले ले हो। अब भांचा, तुमन ला टूरी कैसे नहीं मिलत हे वो? ओतका दूर ले मोला बलाए हो, टूरी देखाए लेगे बा। मोर बाबू चर उसने हो ममा, उल्टा सीधा गोठिया देथे, तहाँ ले निधन कर देथे। अब मोला कथे, नौकरी नहीं है, बने पढ़े लिखे नहीं है, तेकरे बर नहीं देथे कहिके। उसने बात है, चलो मैं भिड़ा देथों, तुमन टेंशन झन लो। ब्रुम, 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 टिटी, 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 टिट, ब्रुम, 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 ब्रुम। चलो न भांचा, एक आध ठा गाना सुना हो, चुपचाप हो खाली। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश मौका होगे मोला। रुक तो जी, रुक तो जी, रुक तो जी, मामा, रुक तो थोकुन जी। अजी, जल्दी जाए बर हे, जल्दी बलाए हे, ए रुकन। ब्रुम, ब्रुम, ब्रुम। अरे यार, रुके का ना यार, बड़ा इमरजेंसी हे, रुके का तोर ममा ला। रुक जाओ ना हो ममा, मुतू लागत हे कस लागत मोर संगवारी ला, रुक जाओ। अरे ज्यादा दूर नहीं बाचे, ये देखे कड़े घर हा, उहें जाके पेशाब करही ना, अभी रोक के रखे हैं आपको हो। भ्रम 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 भ्रम, टिटी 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 टिटी, भ्र भ्र भ्र। अउ सगा, राम राम हो। राम राम सगा, कइसे आना होइस? बइठो बइठो। अबे, बने चोटा घरे कस लागत हे बे, एमा तो देबेच नइ करे। तोर ममा कहाँ कहाँ ले आनिस, सब एकदम बेइज्जती करे कस लागत हे। रातो देही, ममा के जान पहचान हे, उसे जान के आने हे ममा ह, टेंशन झन तो ले। त सगा, कइसे आए हो, बताओ? ओ सगा, फोन लगाए रहे ना, मोर एक ठन भांचा हे कके, अपन के बेटी ल देखाए बर, उही ले लाने हों देखाए बर, आ जा के रो का। हाँ हाँ, कोथे बाबू बरे? ए हर तो ए सगा मोर भांचा, ए दे, मांझा में बैठे ती हा, लाल कलर के शर्ट पहिरे ती हा। अच्छा अच्छा, लइका तो बढ़िया दिखत हे गा, गोरिया, हट्टा टागड़ा, बने दिखत हे। का करथे बाबू ह? अब का ला बताओ सगा, आजकल जानत तो हो, नौकरी चाकरी ठीक से लगत नइ हे। बाबू ह घर में दुकान खोल के बैठे हे, किराना दुकान, एक नंबर चलथे भक्कम, आपके बेटी ल कछु दुख नइ होय। अउ जमीन वमीन हेबे, 10-12 एकड़ हेबे। अबे तोर ममा कइसे ठगत हे बे? किराना दुकान चलाथे, भक्कम चलथे कथे, अउ 10-12 एकड़ जमीन हे कथे। तुहर ते कोठे जमीन हे, अबका नंगरा आदमी हो बे। तोर ममा अबका फंसवा रे का बे? चुप ना बे, ममा जो कहथे सही कहथे, काम देथे। एक घन टूरी तो मिल जाए, बिहाव हो जाए, ओकर बाद सब सही सही बता देबे। चुपचाप रहे रह जी भांचा, कछु झन कह तुमन, मैं तो बात करूँ, चुपचाप रहे रह। उसने बात हे त सगा, लड़का तो हमला पसंद हे। रुको रुको, लड़का कछु खाए पिए तो नहीं तहाँ ले, गुटखा, दारू, मंद मउहा? नहीं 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 सगा, तुमन जानत हो मोर बारे में, उसने कस तुमन, हैं? मोर भांचा हा कछु नहीं करे, अबगा सोझवा हे, वो पानी तक ले नहीं पिए हा। आई, पानी तक ले नहीं पिए? पानी नहीं पिए तो कइसे जियत हे? ओहो सगा, मोर कहे के मतलब हे कि पानी ले भी एक घांव चेक करके देखथे कि हा मंद मंदा दारू वारू तो नहीं होय कके, ओकर बाद पीथे कहात हे। ओहो, उसने बात हे, उसने बात हे त ना, लड़का हमला पसंद हे, लड़का तो मस्त हे। अब मोर बेटी लग पूछ लेथों, रुको। बेटी पारो, ए बेटी पारो, आ तो। हाँ गा ददा, बलाए गा मोला गा। हले जा तो, सगा मन के पाँव पर दे जा। पाँव परत हों। ए, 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 मोर पाँव झन परो जी, मोर पाँव झन, मैं तुम्हर ममा हों। हाँ, तो हम थोड़ी ना जानत हन, तुमन हमर ममा हो कके, हमन पर डारेन। पाप आजकल तुमन भोगो। पाँव परत हों जी। खुश रह, खुश रह, दूधो नहाओ, पूतो पलो, जल्दी हमर घर आओ। तुहरो पाँव परत हों जी। खुश रहो भौजी, खुश रहो। देख बेटी, इही लड़का हरे जोन बीच में बैठे हे ना, गोरिया लड़का, लाल कलर के शर्ट पहरे हे, तेकरे बर तोर रिश्ता लेके आए हे। लड़का मोला पसंद हे, तोला पसंद हे कि नहीं बता। छी दाई, मोला लाज लागत हे। बढ़िया तो हे, महू ला पसंद हे। लव सगा, त हमर अंग ले पक्का हे रिश्ता, समझ जाओ। हमला लड़का पसंद हे, एक आध दिन आत हों तुम्हर घर घूमे बर मैं ह। अरे मितान तुमन, आओ, आओ मितान, जोहार, जोहार हो मितान। तहू मन ला जोहार, जोहार हो मितान। ले जा बेटी, ते मेहमान मन बर चाय पानी के व्यवस्था कर जा। आओ, आओ मितान, बैठो, कइसे आना होइस बताओ, फोन उन तक नहीं लगाओ। तब बताओ मितान, कइसे आना होइस? ये तो हो मितान, ये हमर पड़ोसी के लइका हे, एकर बर ना रिश्ता लेके आए हों तुम्हर बेटी बर। ओहो मितान, तुम तो लेट कर दो। लो चलो बताओ, का करथे लड़का हा? बताओ तो, हमका करिया टरटर तो दिखत हे। एकर रंग में झन जाओ हो मितान, एह ना शिक्षा कर्मी के नौकरी करथे हो, 50,000 तनख्वाह पाथे। एमन के जमीन के बातें छोड़ दो, 20-22 एकड़ जमीन हे, अउ एके ठे टूरा हे। का शिक्षा कर्मी के नौकरी करथे अउ 20-22 एकड़ जमीन हे? ओहो, ठीक करो मितान, इद्या गो तो हो, एक कड़ी लेट करत हो ना, तो मोर बेटी के भविष्य बिगड़ जातिस हो। गए बे, अब तोला लड़की नहीं मिले। इमन कोने हो मितान? हाँ, फाड़ के देखा देते मन। अरे, एमन मोर लेबर हो मितान, काली धान लुवाए रहे हो, मिसवाए रहे, ओकरे पैसा बाँचे तेला ले बर आए हे। लो जाओ तुमन, काली हाँ, आज मोर घर मेहमान आ गए, काली तुमन ला पैसा देहूँ, जाओ, जाओ। लेकिन सगा, अभी तो तुमन रिश्ता पक्का हे, हमला लड़का पसंद हे कहे रहो। चलो, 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 जाओ, कहे ना, जाओ, जाओ, निकलो, चलो, चलो। काली हाँ, काली, काली तुमन ला 100 रुपया एक्स्ट्रा दूँ, जाओ, जाओ, जाओ। चल ममा चल, अब यहाँ दाल नहीं गले। वो सरकारी नौकरी वाला छोड़ के मोला नहीं दे हो, मैं जाना, चलो, चलो। देखत हो सरकारी नौकरी के कमाल। त आप मन से भी निवेदन है कि पढ़ो लिखो और सरकारी नौकरी करो, तब बढ़िया डौकी पाहा। यहाँ करिया आदमी ह मस्त डौकी पा जाथे और हमर सही बढ़िया सुंदर मन भी नहीं पात। त आप मन से निवेदन है कि आप मन पढ़ो लिखो और सरकारी नौकरी करो। त मितान मन काय, अभी तो रिश्ता पक्का वक्का है, हो गए, बढ़िया पसंद है कहत रहिन हो। अरे कछु नहीं मितान, अभीच मैं कहे रहे ना कि मोला लड़का पसंद है कहिके, उही ला कहत रहिन हो, मिठाई उठाई बर पैसा दिही कहिके, उसने कहत रहिन, तुम छोड़ो, ओकर बात छोड़ो।